ये करत ना दिन भर फोन आवेला कनेउआ पर रबिया के होई रबिया फोन करे बा उहो कम मगु मेहरा नइखे आ तोहरा भी फोन नइखे करत ना तोहरा से नइखे बतियावत का करेला हाँ करेला कइले रहे काल बतियले रही बताओ बियाह के पहले भर दिन मोबाइल पर रहत रहे लागल मम्मी मम्मी करत रहे रातों में देखी कि बतियावत रहे माई से आ बियाह होते कतना बदल गई देखो कुछ उपाय कर बताओ ना तो अपन बॉस में कह ली अभी 2 महीना बियाह के ना भइला देखो तारू कैसे कइले बियाह अच्छा का करल जाइए फिर हाथ से बेटा चल जाइए अब एगो बेटी रख ले बारू कुआं ई त बतिया रवा ठीके कहत है बाकी का कर ना ढेर बतियाही मत तो का बतियाए के बा ढेर समाचार बतियाओ अपन काम करो घर के दिन भर का बतियाए के बा मरद लटकी का होने के बा इहे जुगे आ गइल बा का कर तू बतियाव ना बतिएबू नु त मन फट्टू हो जाई तोरा से का मेहरारू से बतियावे के बा भर दिन रात भर काम से काम अपन बतियाओ हाल समाचार पूछ ले सो कोई हम के मरद नहीं खे कैसे करत रही जा हमरा ई कोई निमन ना लगे चल ये बतिया बोल देला पर लोग कहे कि बोल देली ना भौजी देखो कुछ उपाय निकालो ना तो बड़ा दिक्कत हो जाए हाथ कट जाए तहर बेटा से बतिया ही मत दो जितने कम बतियाई उतने बढ़िया बा